अल्हम्दुलिल्लाह नहमदुहु व नस्तईनुहु व नस्तगफिरुहु व नु'मिनु बिही व नतवक्कलु अलैहि व नऊज़ु बिल्लाहि मिन शुरूरि अनफुसिना व मिन सय्यिआति अअमालिना मन यहदिहिल्लाहु फला मुज़िल्ल लहु व मन युज़लिल फला हादिय लहु व नशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीका लहु व नशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वक़ालू लौला नुज़्ज़िला हाज़ल क़ुरआनु अला रजुलिम मिनल क़रयतैनि अज़ीम अहुम यक़सिमून रहमत रब्बिक नहनु क़समना बैनहुम मईशतहुम फ़िल हयातिद दुनिया व रफ़अना बअज़हुम फ़ौक़ बअज़िन दरजातिन लियत्तख़िज़ा वरफ़अना बअज़हुम फ़ौक़ बअज़िन दरजातिन लियत्तख़िज़ बअज़ुहुम बअज़न सुख़रिय्या व रहमतु रब्बिका ख़ैरुम मिम्मा यजमऊन। सदक़ल्लाहुल अज़ीम। इन्नल्लाहा व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मदिन कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मदिन कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह सुम्मा अल्हम्दुलिल्लाह। अल्लाह पाक का बेहद बेहिसाब बेशुमार एहसान है, उसने हमें कुरान पाक पढ़ने की तौफ़ीक दी, समझ कर पढ़ने की तौफ़ीक दी, जुमातुल मुबारक की नमाज की हाज़री नसीब फरमाई। अल्लाह हमारी ये हाज़री कबूल फरमाए और इसी हाज़री की बरकत से अल्लाह हम सबको दोनों जहान में खैर व बरकत, खुशियाँ, खुशहालियाँ और आसानियाँ अता फरमाए। जुमा का खुतबा दीन की तफ़हीम के लिए मुकर्रर किया गया है, दीन सीखने के लिए। जुमे का मकसद ही ये है कि दीन सीखा और सिखाया जाए, दीन सुना और सुनाया जाए, दीन बताया जाए। मिंबर रसूल की तालीमात यही है कि उम्मत मुसलमा को दरपेश मसाइल पर बात की जाए और शायद उम्मत मुसलमा का सबसे बड़ा मसला हमेशा से एक ही रहा है और वो है कुरान से दूरी। जब भी उम्मत कुरान से हटेगी, अल्लाह की किताब से, तब ही मुश्किलात का शिकार हो जाएगी, ज़बों हाली आ जाएगी। मईशत के हवाले से, सियासत के हवाले से, मुआशरत के हवाले से और मजहबी हवाले से तफरका परस्ती और दुकानदारी और बिज़नेस और कारोबार और कमर्शलिज़म आ जाएगा। इसलिए आज की कुरान पर ही बात करेंगे, कुरान में से दीन को समझने की कोशिश करेंगे, लेकिन आगाज़ आज की बात का एक हदीस पाक से करते हैं। ये तिरमिज़ी शरीफ की हदीस है। हज़रत आवर रज़ी अल्लाह ताला अन्हु बयान करते हैं, क़ाला मररतु फ़िल मस्जिद। हज़रत आवर कहते हैं कि मैं मस्जिद में से गुज़रा। अब ये भी हदीस जो है ये हमें मोड़ कर ले आएगी फिर कुरान में कि हमारा हल कुरान में ही है। तो हज़रत आवर कहते हैं कि मैं मस्जिद में से गुज़रा, फ़ैज़न्नासु यख़ूज़ूना फ़िल अहदीस, मैंने देखा कि लोग दुनियादारी की बातों में लगे हुए, उधर बैठा हुआ कोई सियासत की बात कर रहा है, इधर बैठा हुआ कोई तजारत की बात कर रहा है,
कोई किसी की लड़ाई झगड़े की, कोई कबायली असबियत की बात है, कोई दुनियादारी की तरक्की है, तो बातों में लगे हुए हैं। फ़दख़लतु अला अली रज़ी अल्लाह ताला अन्हु, उस वक़्त अमीरुल मोमिनीन थे हज़रत अली बिन अबी तालिब रज़ी अल्लाह ताला अन्हु। तो कहते हैं कि मैंने जब देखा कि मस्जिद में तो ये बातों में, दुनियादारी बातों में लगे हुए हैं, तो मैं वहाँ से निकल कर सीधा हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु के पास पहुँचा। फ़क़ुल्तु या अमीरुल मोमिनीन, मैंने कहा कि ऐ अमीरुल मोमिनीन, अला तरा अन्नन्नास क़द ख़ाज़ू फ़िल अहदीस, आपको पता नहीं चला कि लोग तो दुनियादारी की बातों में मगन हैं, मस्जिद में बैठकर दुनियादारी की बातें करते हैं, दुनियादारी की बातों में खोए हुए हैं। क़ाल वक़द फ़अलूहा, आपने पूछा क्या सही बात है, वो दुनियादारी की बातों में लगे हुए हैं? क़ुल्तु नअम, मैंने कहा हाँ, वो तो बातों में खोए हुए हैं। क़ाल अम्मा इन्नी क़द समिअतु रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यक़ूलु, ये सुनकर हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाने लगे कि मैं तुम्हें बताता हूँ कि मैंने अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को खुद अपने कानों से कहते हुए सुना है। अब मैं जो बात करने लगा हूँ, फरमाया हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु कहते हैं कि मैं जो बात करने लगा हूँ आपसे, ये मैंने अपने कानों से सुनी कि अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमा रहे थे। और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने क्या फरमाया, अला इन्हा सतकून फितनतुन, लोगो होशियार रहो, अनकरीब फितना होगा, अनकरीब फितना होगा, अनकरीब फितना बर्पा हो जाएगा। तो हम चूँकि जिस ज़माने में चल रहे हैं, और कोई ज़माना भी फितने से खाली नहीं रहा है, ये नहीं कि आज ही फितना है, फितनों के मुख्तलिफ रूप होते हैं। कभी वो सियासत की सूरत में फितना बन जाता है, कभी वो मईशत की सूरत में फितना बन जाता है, कभी वो मुआशरत की सूरत में, रस्म व रवाज की सूरत में, फ़िरका परस्ती की सूरत में फितना बन जाता है। अला इन्ना सतकून फितनतुन, लोगो ख़बरदार हो, जो सुन लो, अनकरीब फितना होगा। फ़क़ुल्तु मल मख़रज मिन्हा या रसूलल्लाह, हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु कहते हैं मैंने अर्ज़ की या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, फितना तो होगा, लेकिन उस मुसीबत से, उस फितने से, उस बला से निकलने का रास्ता क्या है? आज कोई पूछता ही नहीं है कि फितना हो गया है। जी हम फितने में मुब्तला हैं, एक दूसरे को गालम गलोच है, एक दूसरे की माँ बहन की बातें हो रही है, एक दूसरे की नंगी वीडियो फिल्में चलाई जा रही हैं, एक दूसरे की इज़्ज़तें पामाल हो रही है, एक दूसरे की इज़्ज़तों पर हमले हो रहे हैं, एक दूसरे को गालम गलोच हो रही है। कभी किसी ने ये भी कहा कि इससे निकलने का तरीका क्या है? ये वो दीनी ज़हन था। फ़क़ुल्तु मल मख़रज या रसूलल्लाह, मैंने अर्ज़ की या रसूलल्लाह फितना तो होगा, फिर उससे निकलेंगे कैसे? जिन्हें फ़िक्र थी कि हम मुसीबत में पड़ गए तो निकलने का रास्ता पूछ लें, आज फ़िक्र नहीं है। वो मख़रज तब भी था, मुसीबत से निकलने का दरवाज़ा तब भी मौजूद था, और वो मुसीबत से निकलने का दरवाज़ा अब भी मौजूद है। सुनो क्या कहा, फ़क़ुल्तु मल मख़रज मिन्हा या रसूलल्लाह, मैंने अर्ज़ की हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु कहते हैं कि या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, उस फितने से, उस मुसीबत से, उस बला से, उस परेशानी से, कभी कोरोना का फितना है, कभी डेंगू का फितना है, हम सारी चीज़ों से हटकर एक फितने में पड़े हुए हैं जिसको हम फितना समझते ही नहीं हैं, और वो है हमारी रस्म और रवाज का फितना। इस्लाम ने निकाह को आसान फरमाया कि औरत मर्द राज़ी हैं, हक महर मुकर्रर करो, इजाब कबूल है, 2 गवाह मौजूद हैं, निकाह हो गया। हमने उसको इतना मुश्किल बनाया कि अब कोई शादी का सोचता है तो कहाँ उठता है, कर्जा कहाँ से लूँगा, कैसे करूँगा, इस मुसीबत से बला कैसे, जान कैसे छूटेगी। और खुशी से गम की तरफ आते हैं तो कोई मर जाता है तो देगों की लाइनें लग जाती हैं। हमने मौत को भी मुश्किल बना दिया, हमने खुशी को भी मुश्किल बना दिया।
बस रस्मों में खो गए, रस्मों में खो गए, दीन को कुर्बान करते जा रहे हैं, रस्मों की हिफाजत करते जा रहे हैं। फ़क़ुल्तु मल मख़रजु मिन्हा या रसूलल्लाह, मैंने अर्ज़ की कि या रसूलल्लाह उसमें से निकलने का रास्ता क्या होगा? क़ाला किताबुल्लाह, फरमाया फितनों से निकलने का एक ही रास्ता है और वो है अल्लाह की किताब कुरान। इसलिए इस किताब को हम समझकर पढ़ने की कोशिश करते हैं, चाहे जुमे का बयान हो, चाहे जुमे के आज मगरब के बाद इंशाअल्लाह आज फिर हाज़िर होंगे, चाहे मगरब जुमे की मगरब के बाद कुरान का दर्स कुरान हो, कुरान को समझकर पढ़ने की कोशिश करते हैं ताकि अल्लाह ने मेरे और आपके नाम जो पैगाम भेजा है उसको समझें कि क्या मुझे कह रहा है अल्लाह ताला। कुरान को ऐसे पढ़ना है कि ये सीधा मेरी तरफ आया है, सीधा आपकी तरफ आया है, इसको दूसरों पर नाफज करने की बजाय अपने ऊपर नाफज करना है। कामयाबी इसमें है कि कुरान को अपने ऊपर नाफज करें। या अय्युहल्लज़ीना आमनू कू अनफुसकुम व अहलिकुम नारा, अल्लाह फरमाता है कि ईमान वालों अपने आप को भी जहन्नम की आग से बचाओ और अपने घर वालों को भी जहन्नम की आग से बचाओ। जो जिम्मेदारी अल्लाह ने डाली है वो ज़ाती और घर वालों की है, जबकि हम ना अपने ऊपर अल्लाह की किताब को नाफज करते हैं, ना अपने घर वालों पर, बाहर सब पर नाफज करते हैं। ये इस्लाम के ख़िलाफ़ है, ये शरीयत के ख़िलाफ़ है, ये शरीयत के ख़िलाफ़ है, इस पर फ़लाँ शिक लगती है, इस पर फ़लाँ शिक लगती है। अरे वो सारी शिकें अगर मोड़ कर ले आए तो इस पर भी वो सारी की सारी लग जाती हैं। क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम किताबुल्लाह, मुसीबतों से, फितनों से, परेशानियों से निकलने का एक ही नुस्खा है और वो अल्लाह की किताब है। फ़ीहे नबअ मा काना क़ब्लकुम, फरमाया इस किताब में ही तुमसे पहले लोगों की खबरें हैं, आदम अलैहिस्सलाम से लेकर तुम्हारे तक सब की खबरें। फ़ीहे नबअ मा काना क़ब्लकुम, इसमें ही तुमसे पहले लोगों की खबरें हैं। व ख़ब्र मा बअदकुम, और तुमसे बाद में आने वालों का भी जिक्र और खबर तज़किरा इसमें है। व हुक्म मा बैनकुम, और तुम्हारे दरमियान हर बात का फैसला भी इसी किताब में है। ये तुम्हें बताती कि पहले वाले कैसे थे, कौन जालिम था, कौन फासक फाजर था, कौन मुनाफिक था, कौन अल्लाह वाला था, किसने कामयाबी हासिल की, कौन डूब गया, कौन हलाक हो गया, कौन मर गया, किसको अल्लाह की रज़ा मिल गई। तज़किरा तुमसे पहले लोगों का भी इसमें है और तुमसे बाद वालों का भी तज़किरा है कि जो जो अल्लाह और अल्लाह के रसूल की इताअत करेगा उसके लिए मौत भी आसान है, उसकी कब्र की जन्नत का बाग बन जाती है, उसके लिए हशर भी आसान है, पुलसरात भी आसान है, जन्नत की मंजिल है ही उन लोगों के लिए जो अल्लाह और रसूल की इताअत करते हैं। इसमें तुम्हारा भी तज़किरा है और तुमसे बाद वालों की खबरें भी हैं। वह हुक्म मा बैनकुम, और तुम्हारे सारे झगड़ों का फैसला भी इसमें है। क्या हम अपने फैसलों, अपने झगड़ों का फैसला कुरान से करवाते हैं? ये तो मैं हदीस बयान कर रहा हूं ना, आपके सामने रख रहा हूं, कुरान में भी है। ये कुरान है, हाकम है, हाकम बनकर आया, हकम बनकर आया, फैसला बनकर आया। फरमाया वह हुक्म बैनकुम वह वल फसल, ये किताब कुरान ही फैसला कुन है, यही असल फैसला है। कुरान कहता सूद हराम है, असल फैसला है, यही हकीकत है, यही तुम्हारे हक में बेहतर है, यही अल्लाह का कानून है, यही रसूलुल्लाह का फैसला है। कुरान कहता है सूद हराम है, कुरान कहता है ज़ना हराम है, कुरान कहता है चोरी फराड धोखाधड़ी हराम है, चुगली गीबत और दूसरों पर ऐब लगाना, ताने मारना, दूसरों की बेइज्जती करना हराम है, दूसरों की इज्जतें पामाल करना हराम है, दूसरों का माल हड़प कर खा जाना हराम है, कुरान कहता है। लेकिन क्या हम इसकी बातें सुनते रहेंगे, इधर से सुनी इधर से निकाल ली, अमल नहीं करेंगे? क़यामत के दिन और कब्र में भी हमारी जवाबदेही इसके हुक्मों की बिना पर है।
یہ نہیں ہے کہ جس کے بغل میں اللہ کی کتاب ہے دوڑتا جائے گا، جس کے ساتھ اللہ کی کتاب ہے وہ دوڑے گا جنت کی طرف، جس کے ساتھ جس کی ساتھی بن گئی اللہ کی کتاب۔ القرآن حجت اللہ کا علیکا، فرمایا قرآن تمہاری دلیل بن جائے گا، تمہارے ایمان کی، اسلام کی، عمل صالح کی، کامیابی کی۔ قرآن دلیل بن جائے گا، قرآن گواہی دے گا کہ یا اللہ یہ مجھے پڑھتا تھا، سمجھ کر پڑھتا تھا، عمل کی نیت سے پڑھتا تھا، عمل کرتا تھا، خود بھی کرتا تھا، دوسروں تک بھی پہنچاتا تھا، خود بھی سمجھتا تھا، دوسروں کو بھی سمجھانے کی کوشش کرتا تھا، اپنے اوپر بھی اس نے اللہ کی کتاب کو نافذ کیا تھا، اپنے گھر والوں پر بھی کیا تھا، دوسروں پر بھی کرتا تھا۔ القرآن حجت اللہ کا علیکا، قرآن یا تو تمہارے حق میں دلیل ہے یا تمہارے خلاف دلیل ہے قیامت کے دن۔ فرمایا وَهُوَ الْفَصْلُ، اور یہ قرآن، یہ کتاب ہی فیصلہ کن ہے، لَيْسَ بِالْحَزْلِ، اللہ کی کتاب مذاق نہیں ہے، لَيْسَ بِالْحَزْلِ وَلَا تَتَّخِذُوا حُزُوًا وَلَا تَتَّخِذُوا آیَاتِ اللَّهِ حُزُوًا، اللہ کی آیات کو مذاق مت بنا لو۔ سورہ بقرہ کی آیت نمبر 231 میں طلاق کے معاملات ہوئے کہ طلاق مرتان، طلاق 2 بار ہی ہے، تیسری بار یا تو عورت کو روک لو تو یا پھر اس کو آسن طریقے سے، عمدہ طریقے سے، باعزت طریقے سے روکنا ہے تو باعزت طریقے سے، اچھے طریقے سے روکو، فارغ کرنا ہے تب بھی آسن طریقے سے، اچھے طریقے سے، باعزت طریقے سے فارغ کرو۔ اور اس آیت سے ایک اور بات میں نکلی گئی، اللہ نے فرمایا طلاق مرتان، طلاق 2 بار ہے، 1 بار دے لی، پھر دوسری بار، پھر تیسری بار، یہ جو ایک ہی بار 3 بک دینا ہے منہ سے، اس سے اپنے لیے فضیحت اور رسوائی اور ذلت کے سوا کچھ نہیں بچتا ہے۔ فرمایا لیس بالحزل، اللہ کی کتاب وَهُوَ الْفَصْلُ، یہ فیصلہ کن ہے، اس کی ہر بات اس کتاب کی فیصلہ کن ہے، اور یہ اللہ کا فیصلہ ہے، یہ کسی بندے کا فیصلہ نہیں ہے، یہ اللہ کا فیصلہ ہے۔ اللہ کے فیصلوں سے جو پہلو تہی کرتا ہے، ادھر نکلنے کی کوشش کرتا ہے، ذلت اور رسوائی کے سوا کچھ مقدر نہیں بچتا۔ لیس بالحزل، یہ مذاق نہیں ہے۔ من ترکہ من جبار، جس کسی نے سرکش بن کر اس کو چھوڑ دیا، اللہ کی کتاب کو، جس نے اللہ کی کتاب کو چھوڑ دیا، جبار بن کر، سرکش بن کر، مجھے اس کی پرواہ نہیں ہے، اللہ کے حکموں کی پرواہ نہیں ہے۔ ارے کس کو پتہ نہیں ہے کہ سود حرام ہے؟ کس کو پتہ نہیں ہے کہ زنا حرام ہے؟ کس کو پتہ نہیں ہے کہ شراب حرام ہے؟ دوسروں کی پراپرٹی پر قبضے کرنا حرام ہے، کس کو نہیں علم ہے؟ تو پھر بھی یہ کام کرتے، اس کا مطلب ہے کہ وہ اتنے سرکش بن گئے کہ وہ اللہ کے حکموں کی پرواہ نہیں کرتے۔ فرمایا من ترکہ من جبار، جس نے سرکش بن کر اس کو چھوڑ دیا، اس پر عمل چھوڑ دیا، قسمہ اللہ، اللہ اس کو ٹکڑے ٹکڑے کر دے گا۔ اللہ کی کتاب کو سرکش بن کر چھوڑنا، ٹکڑے ٹکڑے اللہ اس کو کر دے گا۔ وَمَنِ ابْتَغَى الْهُدَى فِي غَيْرِهِ، اور جس نے اللہ کی کتاب کو چھوڑ کر کہیں اور ہدایت ڈھونڈنے کی کوشش کی۔ میں نے کہا نا کہ حدیث میں نے اس لیے رکھی کہ یہ ہمیں چلا پھرا کر، گھما پھرا کر اللہ کی کتاب پر لے آئے گی کہ تمہارے ہر مسئلے کا حل اللہ کی کتاب ہے۔ کدھر پھرتے ہو، منہ پھیرے جا رہے ہو، کدھر جا رہے ہو، کدھر منہ اٹھائے جا رہے ہو، تمہارے ہر مسئلے کا حل قیامت تک کے لیے اللہ کی کتاب ہے۔ تو فرمایا وَمَنِ ابْتَغَى الْهُدَى فِي غَيْرِهِ، جس نے اللہ کی کتاب کو چھوڑ کر کسی اور سے، کہیں اور سے ہدایت پانے کی کوشش کی، أَضَلَّهُ اللَّهُ، اللہ اس کو گمراہ کر دے گا۔ ارے ہدایت کا الف لام میم ذالک الکتاب لا ریب فیہ ھدی للمتقین، یہ تو ہدایت ہے، یہ سراپا ہدایت ہے متقین، پرہیزگاروں کے لیے، اللہ سے ڈرنے والوں کے لیے۔ ایک جگہ فرمایا ھدی للناس، یہ ہدایت ہے سارے انسانوں کے لیے۔
اگر ہدایت چاہیے تو اللہ کی کتاب نازل ہو چکی ہے، اس میں ڈھونڈو۔ وَهُوَ حَبْلُ اللَّهِ الْمَتِينُ، لوگوں یہ قرآن اللہ کی رسی ہے، مضبوط رسی ہے جو آسمان سے زمین تک تنی ہوئی ہے۔ ایک حدیث میں آتا ہے کہ قرآن اللہ کی رسی ہے، اس کا ایک سرا اللہ کے ہاتھ میں، دوسرا سرا تمہارے ہاتھ میں ہے۔ اگر تم چاہتے ہو اللہ سے جڑے رہو تو قرآن کے ساتھ جڑے رہو، تم اللہ سے جڑ جاؤ گے۔ اگر اللہ کے ساتھ جڑنا چاہتے ہو، اب یہ تو اپنی اپنی پرائرٹی ہے نا، کون کس کے ساتھ جڑنا چاہتا ہے۔ بتا دیا کہ اللہ کے ساتھ جڑنا چاہتے ہو تو اللہ کی کتاب قرآن کے ساتھ چمٹ جاؤ، اس کے ساتھ جڑ جاؤ، اس کو پڑھو، اس کو سمجھو، اس پر عمل کرو، اللہ کے ساتھ جڑ جاؤ گے۔ وَهُوَ حَبْلُ اللَّهِ الْمَتِينُ، یہ اللہ کی مضبوط رسی ہے۔ وَهُوَ الذِّكْرُ الْحَكِيمُ، اور یہ بڑا حکمت والی نصیحت ہے، یہ یاد دہانی ہے، یہ نصیحت ہے جو حکمتوں سے بھری ہوئی ہے۔ اللہ کی کتاب قرآن، وَهُوَ الصِّرَاطُ الْمُسْتَقِيمُ، اور یہی تو سیدھی راہ ہے۔ ہم پڑھتے ہیں نا ہر رکعت میں، اگر وہ سنتیں اور نوافل اور فرائض سارے جمع کر لیں تو 48 رکعتیں بنتی ہیں دن رات کی نمازوں کی، اور عصر اور عشاء کی 4 جو سنتیں وہ نکال لیں تو پھر پیچھے 40 بنتی ہیں۔ ہر رکعت میں ایک بار سورہ فاتحہ پڑھی جاتی ہے، ہر رکعت میں ایک بار، اور ہر رکعت میں یہ پڑھا جاتا ہے اہدنا الصراط المستقیم، اے اللہ ہمیں سیدھی راہ دکھا دے، اہدنا الصراط المستقیم، اے اللہ ہمیں سیدھی راہ دکھا دے۔ تو فرمایا وَهُوَ الصِّرَاطُ الْمُسْتَقِيمُ، یہ قرآن سیدھی راہ ہے، اس کو سمجھو، اس پر عمل کرو، اس کے مطابق اپنی زندگی کو بنا لو، جدھر جا رہے ہو مڑو واپس اور اس کو اپنا لیڈر بنا کے اللہ کی کتاب کے پیچھے پیچھے چلنا شروع کر دو۔ وَهُوَ الصِّرَاطُ الْمُسْتَقِيمُ، یہی سیدھی راہ ہے۔ وَلَا تَزِيغُ بِالْأَهْوَاءِ، یہ کتاب جس کے ہاتھ میں آگی پھر اس کی خواہش اس کو بہکا نہیں سکتی۔ جو اللہ کی کتاب کے ساتھ جڑ گیا، اس کا نفس، اس کی خواہشیں، اس کی تمنائیں پھر اس کو بھٹکا نہیں سکتی ہیں۔ اور یہی سب سے بڑا میرا اور آپ کا مسئلہ ہے، ہماری خواہشیں، ہماری تمنائیں، ہمارا نفس ہمیں فریب اور دھوکہ دے کر کہیں کا کہیں لے جاتا ہے۔ فرمایا لا تزیغ بالاہواء، جو اس کتاب کے ساتھ جڑ گیا پھر اس کی خواہشیں اور اس کا نفس اس کو بھٹکاتا نہیں، کیونکہ قرآن بار بار یاد کراتا ہے تمہیں قیامت کے دن اللہ کے سامنے پیش ہونا ہے۔ قیامت کے دن ہوگا، نام اعمال تمہارے سیدھے یا الٹے ہاتھ میں دیا جائے گا۔ قرآن بار بار دہراتا ہے، اس لیے وہ بٹکے گا نہیں۔ وَلَا تَلْتَبِسُ بِهِ الْأَلْسِنَةُ، اور اس کی وجہ سے زبانیں لڑکھڑاتی نہیں ہیں، آپ کو ہر بات میں شک ہو سکتا ہے، حتیٰ کہ حدیث کی بات بھی آتی تو کوئی کہتا ہے جی یہ ضعیف ہے، یہ تو گھڑی ہوئی ہے، یہ قوی نہیں ہے، یہ صحیح نہیں ہے، یہ مشہور نہیں ہے، یہ متواتر نہیں ہے، 100 باتیں بناتے ہیں، لیکن جب قرآن کی بات سامنے آ جائے گی کسی میں جرت نہیں ہوگی کہ یہ آیت کمزور ہے۔ وَلَا تَلْتَبِسُ بِهِ الْأَلْسِنَةُ، زبانیں لڑکھڑانا بھول جاتی ہیں کیونکہ سیدھی راہ پر زبانیں آ جاتی، جب زبان پر اللہ کی کتاب قرآن آتا ہے۔ اور فرمایا وَلَا يَشْبَعُ بِهِ الْعُلَمَاءُ، علماء کا پیٹ نہیں بھرتا اس قرآن کی تعلیم سے، پڑھ پڑھ کر تھک جاتے ہیں، ساری عمر 100 سال تک زندگی بتا دیتے ہیں قرآن پڑھتے ہوئے، سمجھتے ہوئے، ریسرچ کرتے ہوئے، پھر بھی کہتے ہیں کچھ نہیں سمجھا، بھی بہت کچھ باقی ہے، بھرتا ہی نہیں۔ جب بھی قرآن کو پڑھتے ہیں نئے اسرار، نئے رموز، نئی چاشنی، نئی لذت آتی ہے۔ ولا یخلق علی کثرت الرد، اور بار بار پڑھنے سے اس کا مزہ ختم نہیں ہوتا، یہ ایسی اللہ کی کتاب ہے۔ اور فرمایا ولا تنقضی عجائبہ، اور اس کی انوکھی باتیں اور قیمتی باتیں کبھی ختم نہیں ہوں گی۔
जब भी पढ़ोगे तुम्हें कीमती बात, कीमती नुक्ता हर बार कोई ना कोई नया मिलेगा। इसके अजायब कभी ख़त्म नहीं होंगे। वल्लज़ी लम तंतहिल जिन्नो इज़ा समिअत हो, यही वो किताब है कि जब इस किताब को जिन्नों ने सुना तो कहा क़ालू इन्ना समिअना क़ुरआनन अजबा, कहने लगे कि हमने अजीब कुरान सुना है। अल्लाह के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फजर की नमाज़ पढ़ा रहे थे, जिन्नों की एक गिरोह और एक काफ़िले का गुज़र हुआ, रुक गए, आवाज़ सुनकर रुक गए, कुरान सुना तो कहने लगे कमाल है, ऐसा कलाम अल्लाह का कलाम था, क्यों ना खींच लेता मकनातीस की तरह। ये तो हमारी बदबख्ती है कि हम कुरान को छोड़कर बाकी कुतुब में खिंचे चले जा रहे हैं। ये ऐसी किताब है कि जिन्नों को खींच लेती है अपनी तरफ। कालू समेना कुरान अजबा, हमने अजीब कुरान सुना है, यहदी इलल रुश्द, जो हिदायत की तरफ रहनुमाई करता है, फ़आमन्ना बिही, हम उस पर ईमान लाए। फरमाया हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाते हैं मन काला बिही सदका, जिसने भी कुरान के हिसाब से बात की उसने सच बोला। जो कुरान को अपना कौल बना लेगा वो सच्ची बात है। मन काला बे सदका, जिसने इसको कुरान के हिसाब से बात की उसने सच बोला। व मन आमिला बिही उजरा, जिसने इसकी बातों पर अमल किया उसे अजर दिया जाएगा। व मन हकम बिही अदला, और जो इस किताब के मुताबिक फैसला करेगा वो अदल वाला और इंसाफ वाला होगा। हमारे फैसले क्यों नहीं होते? ना हमारे घरों में कुरान के मुताबिक फैसले, ना हमारे दफ्तरों में कुरान के मुताबिक फैसले, ना हमारे बाज़ारों में कुरान के मुताबिक फैसले, ना हमारी अदालतों में कुरान के मुताबिक फैसले। मन हाकम बिही अदला, अगर अदल और इंसाफ करना चाहते हो तो हमारे फैसले कुरान के मुताबिक होने चाहिए, चाहे हमारी इनफरादी ज़िंदगी के हों या इज्तिमाई ज़िंदगी के हों। वमन दआ इलैहि हदा इला सिरात मुस्तकीम, और जिसने भी इस किताब की तरफ दूसरों को दावत दी उसने सीधे राह की तरफ दावत दी। खुज़ा इलैका या आवर, ऐ आवर। हज़रत अली रज़ी अल्लाह ताला अन्हु ये हदीस बयान करने के बाद हज़रत आवर जिसने कहा था कि मैं मस्जिद में गया हूँ तो मैंने देखा कि लोग दुनियादारी की बातों में गुम हुए खो गए हैं, तो फरमाया ऐ आवर इन बातों को याद रख ले और इन बातों को सीने से लगा ले, ये बड़ी कीमती बातें हैं कुरान के बारे में। तो मैंने आपके सामने आयत रखी, वक़ालू लौला नुज़्ज़िला हाज़ल कुरान अला रजुलिन मिनल क़रयतैन अज़ीम, और कुफ़ार कहने लगे, अब कुरान की तरफ आते हैं कि हदीस में आता है कि तुम्हारे हर मसले का हल कुरान है। तो कुरान की तरफ आते हैं, अल्लाह फरमाते हैं और कुफार कहने लगे कि क्यों नहीं ये उतारा गया कुरान किसी ऐसे बड़े शख्स पर जो इन दो बस्तियों में से हो। मक्का और ताइफ अरब की दो बड़ी बस्तियां, दो बड़े शहर थे। वो कहने लगे कि अगर अल्लाह ने किसी को नबी बनाना था, रसूल बनाना था, तो ऐसे शख्स को बना दिया जिसके पास दौलत भी नहीं है, जिसका कोई लाव लश्कर भी नहीं है, जिसको कोई कबीले को कोई बड़ा टहका भी नहीं है, क्यों बना दिया इसको? अगर अल्लाह ने रसूल बनाना था, उलमा फरमाते कि उनकी मुराद थी वलीद बिन मुगीरा मक्का का सरदार था और अबू मसूद सकफी ये ताइफ का सरदार था। अगर अल्लाह ने बनाना था तो इन बड़े शहरों में से किसी चौधरी को बना देते जिसके पास लाव लश्कर होता, वो ऐलान करता, साथ ही एक जमात पूरी ईमान ले आती, तो फ़ायदा तो तब होता ना। जैसे हमारा माहौल नहीं बना हुआ कि आप ऊपर वाले को मना लो, पूरी पार्टी रात की रात कन्वेंशनल लीग से मुस्लिम लीग से कन्वेंशनल लीग, रात की रात पार्टी का दूसरा नाम बन जाता है। ये हमारा हाल है। अयूब खान के दौर में ऐसे हुआ कि पहले वो मुस्लिम लीग थी, रात को अयूब खान ने उनको कायल किया, मायल किया और रातों रात वो मुस्लिम लीग से कन्वेंशनल लीग बन गई। तो ये भी मुशरिकीन मक्का का यही था कि किसी चौधरी को नबूवत मिलती, किसी सरदार को नबूवत मिलती, किसी बड़े को नबूवत मिलती जिसका असर और रुसूख हल्का या असर बड़ा होता। उसका जवाब अल्लाह दे रहे हैं, अहुम यक़सिमून रहमत रब्बिक, अरे मेरे महबूब इनको बता दो ये नबूवत तो आपके रब की रहमत है, इसकी तकसीम क्या है? इनके हाथ में ये फैसला करेंगे किसको नबी बनना चाहिए और किसको नबी नहीं बनना चाहिए।
یہ تو تیرے رب کی رحمت ہے، اور تیرا رب ہی فیصلہ کرے گا کہ کون نبوت کا حقدار ہے، کس کو نبوت ملنی چاہیے۔ نحن قسمنا بینہم معیشتہم فی الحیات الدنیا، اب یہ ہمارے لیے اگلا حصہ آ رہا ہے۔ پچھلا حصہ تو ان لوگوں کے لیے تھا، اب یہ ہے بات ان سے ہی ہو رہی، لیکن اب یہ ہمارے اوپر بھی نافذ ہے۔ فرمایا نحن قسمنا بینہم معیشتہم، ارے یہ نبوت کی تقسیم کرنے والے ہیں، لگے ہیں کہ اس کو رسول بناؤ، اس کو نبی بناؤ، ان کے پاس میں تو کچھ نہیں، ان کی روٹی روزی بھی ہم تقسیم کرتے ہیں۔ نحن قسمنا بینہم معیشتہم فی الحیات الدنیا، دنیاوی زندگی میں ان کا رزق، ان کی روٹی، ان کی معیشت، وہ بھی ہمارا فیصلہ ہے، وہ بھی ان کا فیصلہ تو نہیں ہے۔ حدیث میں آتا ہے کہ 4 مہینے کا جب حمل ماں کے پیٹ میں ہو جاتا ہے، اللہ فرشتوں کو بھیجتا ہے، جا اس میں روح پھونک دے، روح پھونک دی گئی، اس کی موت کا دن لکھ دے، موت کا دن لکھ دیا گیا، اس کا رزق لکھ دے، وہ بھی لکھ دیا گیا۔ یہ تو دنیا میں آنے سے 5 ماہ پہلے میرے اور آپ کا رزق کا فیصلہ ہو چکا، اب یہ میرے اور آپ پر منحصر ہے کہ وہی رزق جو اللہ نے لکھا تھا ہم نے حلال سے کھانا ہے یا حرام سے کھانا ہے۔ حلال کی محنت کریں گے وہی حلال سے آ جائے گا، اور حرام کی محنت ہوگی تو وہی حرام سے آ جائے گا۔ یہ ہمارا اختیار جو اللہ نے دیا، اس پر نتیجہ نکلے گا۔ نحن قسمنا بینہم، ہم نے ہی تقسیم کی ہے ان کے درمیان معیشتہم، ان کی معیشت فی الحیات الدنیا، دنیاوی زندگی میں، ورفعنا بعضہم فوق بعض درجات، اور ہم نے ان میں سے بعض کو بعض پر فوقیت دی، کسی کو غریب، کسی کو امیر، پھر زیادہ امیر، پھر زیادہ امیر۔ یہ ہماری فوقیت ہے، کوئی جھاڑو پھیرنے والا ہے، کوئی صفائی کرنے والا ہے، کوئی حکمرانی کرنے والا ہے، کوئی فیصلہ کرنے والا ہے، کوئی صحت کا نظام چلانے والا ہے، کوئی عدلیہ کا چلانے والا، کوئی انتظامیہ والا۔ یہ جو فضیلتیں دی ہیں، معیشت بھی ہم نے دی، کسی کے پاس اربوں خربوں تو اس کا کمال نہیں، اللہ کا فیصلہ ہے، اور کوئی ککھ پتی ہے تو یہ اس کا نقص نہیں ہے، اس کی قصور نہیں، یہ بھی اللہ کا فیصلہ ہے۔ اور ان کو ہم نے جو درجہ بدرجہ کیوں بنایا، اب وہ حکمت بیان فرما دی۔ کاش ہم قرآن کو سمجھ کر پڑھیں تو ہمارے کتنے مسئلے حل ہو جائیں۔ آج یہ بھی مسئلہ حل ہو جانا چاہیے کہ مال تھوڑا ہے تو کوئی مصیبت نہیں، کوئی پریشانی نہیں، میرے رب نے اس سٹیج پر مجھے رکھا ہوا ہے۔ مال زیادہ ہے تو کوئی فخر و تکبر نہیں، یہ میرا کمال نہیں، میرے رب کا فیصلہ اس سٹیج پر میرے رب نے مجھے رکھا ہوا ہے۔ فرمایا وَرَفَعْنَا بَعْضَهُمْ فَوْقَ بَعْضٍ دَرَجَاتٍ، ہم نے درجوں میں دنیا میں انسانوں کو مختلف درجوں پر فائز کر دیا ہے، لِيَتَّخِذَ بَعْضُهُمْ بَعْضًا سُخْرِيًّا، تاکہ یہ ایک دوسرے سے کام لے سکیں۔ سارے یہ ایک درجے کے ہوتا تو میرا کہنا کس نے ماننا تھا؟ نہ میں آپ کا مانتا نہ میرا مانتا۔ تو اللہ فرماتے ہیں یہ ہم نے اونچ نیچ اس لیے رکھی تاکہ تم ایک دوسرے کے کام آ سکو، تاکہ تم ایک دوسرے سے خدمت لے سکو۔ میں کسی سے خدمت لے رہا ہوں، کوئی میرے سے خدمت لے رہا ہے، کوئی اس سے بھی خدمت لے رہا ہے۔ یہ اللہ فرماتے ہیں یہ ہم نے درجہ بدرجہ جو بنائی، یہ نظام چل ہی اس لیے رہا ہے۔ اللہ تعالیٰ نے درجہ بندی قائم کی ہے، اور یہ درجہ اس وجہ سے نہیں ہے کہ میرے پاس 4 آنے زیادہ آ گئے، سفید چمڑی آ گئی، یا قد کاٹ اچھا ہو گیا، شکل نمونہ ناک نقشہ اچھا ہو گیا تو میں کوئی آسمانی مخلوق بن گیا، دوسرے زمینی مخلوق مٹی کی پیداوار ہے۔ بالکل نہیں ہے، یہ بتایا جا رہا ہے کہ اس میں تمہارا کچھ عمل دخل نہیں، یہ رب کا فیصلہ ہے۔ اس لیے اپنے دلوں سے تکبر نکال دو، غرور نکال دو، تفاوت نکال دو۔ یا ایھا الناس انا خلقناکم من ذکر و انثی، اے لوگو سن لو، سورہ حجرات میں اللہ فرماتے ہیں اے لوگو سن لو، ہم نے تمہیں ایک مرد اور ایک عورت سے پیدا کیا۔ وَجَعَلْنَاكُمْ شُعُوبًا وَقَبَائِلَ لِتَعَارَفُوا، اور تمہارے قومیں قبیلے تو تمہاری پہچان کے لیے ہم نے بنائے تھے۔ ہمارا دماغ خراب ہو گیا، ہم نے قومیں قبیلے بنا لے اپنی چودراہٹ کے لیے کہ ہم افضل ہیں، ہم بڑے ہیں، ہمارے جیسا ہے ہی کوئی نہیں۔ ارے میرا بھی ایک ناک، تمہارا بھی ایک ناک، میری 2 آنکھیں تمہاری ایک، سارے ہی پیشاب کی نالی سے نکلا ہوا ہر شخص کیسے کہتا ہے کہ دوسرا میں اس سے افضل ہوں؟ تو آسمان سے آیا ہے، تو بھی اسی پیشاب کی نالی سے نکلا ہوا جس سے وہ نکلا ہوا ہے۔ تو فرمایا
वरहमत रब्बिक खैरुम मिम्मा यजमाऊन। ऐ महबूब, आपके रब की रहमत बेहतर उससे जो ये माल जमा कर रहे हैं। आगे हिकमत, अब दौलत के अंबार जो हैं, किसी के पास कमी किसी के पास ज़्यादा है, उसका फ़लसफ़ा बता दिया। वलौला अन यकून अन्नास उम्मतन वाहिदा, अगर ये फ़िक्र ना होती, अल्लाह फरमा रहे हैं सूरह ज़ुखरुफ की आयत नंबर 33, वलौला अन यकून अन्नास उम्मतन वाहिदा, अगर ये फ़िक्र ना होती कि सारे एक जैसे हो जाएंगे तो हम क्या करते। अरे ये तो मेरे और आपके रब ने मेहरबानी की है कि हमें माल कुछ दे दिया है, वरना अल्लाह का फैसला ये कि ये माल तो सारा काफिरों का हक है, तुम्हारा हक ही नहीं है, तुम्हारे लिए तो जन्नत की नेमतें हैं। फरमाया वलौला अन यकून अन्नास उम्मतन वाहिदा, अगर ये फिक्र ना होती कि सारे लोग एक ही दीन पर हो जाएंगे, काफिर हो जाएंगे, लजअलना लिमन यकफुरु बिर्रहमान, तो जो भी रहमान अल्लाह का कुफर करने वाले थे हम बना देते, लिबुयूतिहिम, उनके घरों की, सुकुफम, छतें, मिन फिज़्ज़तिन, चांदी की, व मआरिज अलैहा यज़हरून, और जो सीढ़ियाँ चढ़कर ऊपर छतों पर जाते वो सीढ़ियाँ भी चांदी की हम बना देते। वाले बुयूत हैं बुवाबन, और उनके घरों के दरवाजे जो लगे ये भी चांदी के बना देते। वह सुरुरन अलैहा यत्तक़ून, और जिन पलंगों पर टेक लगाकर लेटते वो भी चांदी के बना देते। वो ज़ुख़रुफ़ा, और ऐसे ही सोने के भी बना देते। इनके घरों की छतें, इनकी सीढ़ियाँ, इनके दरवाजे, इनके बेड बिस्तर जिस पर ये पलंगों पर लेटते हैं हम सोने चांदी के बना देते। हमें तो ये फिक्र था कि कहीं तुम डोल न जाओ, हमने तुम्हारी वजह से ये काफिरों को सब कुछ नहीं दिया। अगर तुम्हारी फिक्र ना होती, तुम्हारा एहसास ना होता, तो अल्लाह के दुश्मनों पर सब कुछ दे देते। इसलिए कि हदीस में आता है, फरमाया अगर पूरी दुनिया की भी कदरो कीमत मच्छर के पर के बराबर भी होती तो अल्लाह किसी काफिर को एक घूंट पानी ना देता। मच्छर के पर के बराबर पूरी दुनिया की कीमत होती तो अल्लाह फरमाते हैं इतना कीमती पानी, एक घूंट इतना कीमती क्यों दूं अपने नाम मानने वालों को। ये जो हमारा शिकवा है, हमारे पास कम है, हम हलाल हराम नहीं देखते, हम अच्छा बुरा नहीं देखते। फरमाया वले बुयूतिहिम व ज़ुख़रुफ़न व इन कुल्लु ज़ालिका लम्मा मताउल हयातिद दुनिया, हम सोने चांदी के घर बना देते, सीढ़ियाँ और गाड़ियाँ बना देते, उनके अरबों खरबों होते। आज यूरोप की गैर मुस्लिमों की तरक्की हमारी आंखों में खटकती है। अरे अल्लाह फरमाता है, अल्लाह ने तो अभी नरमी की है मेरे और आपके साथ कि तुम डोल ना जाओ, फरमाया इससे भी ज़्यादा दे देते। और अगर अल्लाह फरमाते दे भी देते तो फिर भी ये दुनिया का माल खाने पीने वाला ही था, साथ मर गया तो ख़त्म। वल आखिरतु इंद रब्बिका लिल मुत्तकीन, और ए महबूब आखिरत आपके रब के यहाँ जो है ना वो सिर्फ़ उनके लिए है जो परहेज़गार हैं, जो अल्लाह से डरते हैं, जो अल्लाह की नाफरमानी से डरते हैं, आखिरत उनके लिए है। और इसी तरह अल्लाह की किताब को समझ कर पढ़ने के सिलसिले में आज मगरिब की नमाज के बाद एक बार फिर हाज़िर होंगे। अल्लाह हमारी हाज़िरी कबूल फरमाए, आमीन या रब्बल आलमीन।